जय जोहार। आदिवासी सांगी यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत करत। इस बजट में एक और बहुत बड़ी योजना की घोषणा हुई है। बीते 10 वर्षों में हमने हर घर तक बिजली पहुंचाने का अभियान चलाया। अब हम बिजली का बिल, आसाम के भाइयों बहनों और देशवासी भी, मैं बहुत महत्वपूर्ण काम आपके सामने रख रहा हूं। अब बिजली का बिल भी जीरो करने के लिए हम आगे बढ़ रहे हैं। बजट में सरकार ने रूफटॉप सोलर की बहुत बड़ी योजना का ऐलान किया है। इस योजना के तहत प्रारंभ में 1 करोड़ परिवारों को सोलर रूफटॉप लगाने के लिए सरकार मदद करेगी। इससे उनका बिजली का बिल भी जीरो होगा और साथ ही सामान्य परिवार अपने घर पर बिजली पैदा करके, बिजली बेच करके कमाई भी करेगा। मोदी देश के नागरिक मन के फ्री में बिजली देवे के बात कहलक। आज गुवाहाटी में मोदी भाषण में कहलक, वो भी solar light roof top में लगाए के जलाए लगिन। घर घर के रूफ टॉप में सोलर लाइट लगाए के हर परिवार के फ्री में बिजली देवे के बात मोदी कहलक। वो कहलक, मोदी के गारंटी, पहला साल 1 करोड़ परिवार के फ्री में सोलर लाइट के देवे के गारंटी देलक। ओकर पाछे बाकी मन आदमी मन के केखन पूरा करी, सेकर कोनो गारंटी तो नहीं देलक। केलक 10 साल से मोदी दर्जनों बार मोदी की गारंटी, मोदी की गारंटी देते आवत है, मुंह में कहा थे, मगर कोनो गारंटी से केखो नहीं दे है, कोनो गारंटी पूरा नहीं हो है। ना खाऊंगा ना खाने दूंगा कहे वाला, देश के रेल, हवाई अड्डा सब कुछ अडानी अंबानी के ठीना बेच देते। रेल, एयरपोर्ट सब कुछ अडानी के बेच देलक। ई समय छत्तीसगढ़ के हसदेव जंगल के अडानी के दे के कोयला खनन लगिन देवल गेलक। आदिवासी मन के हसदेव जंगल से कुदाए गेलक। असम के आदिवासी मन के भी 2019 में मोदी वादा कर रहे कि असम के आदिवासी मन के एसटी आरक्षण देवल जाए, मगर वो आरक्षण के जे वादा आज गुवाहाटी में नी दोहरालक। ओके शायद याद भी नहीं करत है। अगर मोदी सचमुच असम के आदिवासी मन के उन्नति के बात सोचता, तो आदिवासी मन के एसटी के बात दोहराए के गेलक शीतकालीन अधिवेशन में पूरा करतक। बगान के मजदूरी बढ़ातक। मोदी कभी भी आदिवासी मन के लगिन काम नहीं करी। वो तो खाली आरएसएस और ब्राह्मण मन के लगिन काम करते आवत है और आगे भी वह मन के लगिन काम करते जाई। गोटा असम, गोटा झारखंड, बंगाल, उड़ीसा, छत्तीसगढ़ के जल, जंगल, जमीन के बेच के अडानी, अंबानी मन के दे के कोयला के व्यापार, कोयला मन के, लोहा मन के, खनिज मन के निकलाए के लिए वो मन के चांस देवत है। आदिवासी, दलित और बहुजन, ओबीसी मन लगिन कोनो नहीं करी। सेले अब बीजेपी के हमार आदिवासी मन छोड़े के लगे। हमार अपन आदिवासी पार्टी खड़ा करे पड़ी और उखे जिताए पड़ी। असम के आदिवासी मन अपन पार्टी खड़ा करके वह पार्टी के वोट दे के पछे एसटी के छीन लेवे पड़ी। यह है के आखिरी उपाय। अगर इसन एसटी के छीन ले सकबे, तब असम के आदिवासी मन खुद ही एसटी जरूर बने सकबे। कोनो मोदी के आसरा में रहे के जरूरत न के। मोदी आज पूरा आदिवासी मन के सोच विचार के बिल्कुल नाकार कर दिलक। आदिवासी मन केवल बगान में काम करत हैं और बगान के नफा करत हैं, मगर आदिवासी मन के उसन कोनो नफा नहीं हुआ थे। उमन के मजूरी भी जितना होए चाहिए वो हिसाब से बिल्कुल नहीं देवल जाते। अब हमार आदिवासी मन के कोनो देखे न के, बस अपन आदिवासी पार्टी खड़ा करे के पड़ी और जिताए के एसटी के छीन ले पड़ी। यह आखिरी उपाय है। के जोहार।